तूं आई त दिल में रोशनी थी, तूं वहीं त दिल में ख़ालीपन रहिया। मूं सम्झो त मुंहिंजो नसीब आहीं, पर शायदि तूं रुॻो हिकु ख़्वाबु आहीं। तुंहिंजी ॻाल्हि में मिठास हुई, तुंहिंजी नज़रनि में अजीब जादू हो। मां आहिस्ते आहिस्ते तोसां चढ़ंदो वयसि ऐं मां आहिस्ते आहिस्ते परे थींदो वयसि। दिलि तोखे सची मोहबत सां चाहियो, पर क़िस्मत असांखे गॾु न रहणु ॾिनो। राति ईंदी आहे तुंहिंजी यादि सां ऐं सुबुह थींदो आहे तुंहिंजी खोट सां। तूं शायदि मूंखे विसारे छॾियो हूंदो, पर मां अञा बि तुंहिंजो नालो खणी यादि करियां थो। ही मोहबत अधूरी ज़रूरु आहे, पर दिलि लाइ अॼु बि सभ खां प्यारु आहे। तूं आई त दिलि खे सुकून मिलियो, तूं वएं त दिलि वरी अकेलो थी वियो। मूं तोखे पंहिंजी दुनिया सम्झो, पर तूं रुॻो हिकु मुसाफ़िर निकितइ। तुंहिंजी ॻाल्हि में अजीब मिठास हुई ऐं तुंहिंजी नज़रनि में अजीब मोहबत हुई। मां हर ॾींहुं तोसां चढ़ंदो वयुसि ऐं तो हर ॾींहुं परे थींदे वञे। दिलि तोखे सची दिलि सां चाहियो, पर क़िस्मत खे उहो मंज़ूर न हो। राति थींदी आहे तुंहिंजी यादि सां ऐं अखियुनि में ख़्वाब टुटी पवनि था। तूं शायदि मूंखे विसारियो छॾियो हूंदो, पर मां अॼु बि तुंहिंजो नाऊं वठां थो। ही मोहबत अधूरी ज़रूरु आहे, पर पंहिंजे दिलि लाइ अॼु बि सची आहे। शायदि ज़िंदगी अॻिते हली वेंदी, पर तुंहिंजी यादि हमेशह रहंदी। शायदि ज़िंदगी अॻिते हली वेंदी, पर तुंहिंजी यादि हमेशह रहंदी। शायदि ज़िंदगी अॻिते हली वेंदी, पर तुंहिंजी यादि हमेशह रहंदी।